सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में दोसरका चरण के चुनाव शांतिपूर्ण संपन्न हो गयल। कमोवेश सभे एग्जिट पोल एनडीए के बहुमत बता रहलन हे, बाकी बिहार में कुछो हो सके है। 14 तारीख के दूध के दूध और पानी के पानी हो जाए। दिल्ली धमाका के जांच एनआईए करत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, दोषी के हर हाल में भेटायत सजाए। सुप्रीम कोर्ट कहलक है कि आजो नस्लीय भेदभाव हो रहा है। दिल्ली ब्लास्ट मुद्दा पर आज दिल्ली में बैठक होयत, जकर अध्यक्षता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खुद करतन। उत्तर प्रदेश के हापुड़ में 37 किलो हाइड्रोफ्लोराइड पकड़ायल है। ई हाइड्रोफ्लोराइड हरियाणा से सोएब ला रहा हल। ई भी है विस्फोटक। पूर्व केंद्रीय मंत्री शकील अहमद खां कांग्रेस से दे दलन है इस्तीफा। हंगरी ब्रिटिश लेखक डेविड एजोल के भेटायल 2025 के बुकर पुरस्कार। दिल्ली विस्फोट पर दुनिया के कैकन देश शोक व्यक्त कैलन है। उन्हें पाकिस्तान के राजधानी इस्लामाबाद में आत्मघाती विस्फोट में 12 आदमी के है मौत के खबर। थाईलैंड के कंबोडिया के साथे युद्ध विराम हो गेल रद्द। तिब्बत में 416 बच्छर पुरान अंगूर के बेली विश्व रिकॉर्ड बनौलक है। गया जिला के सभे 10 विधानसभा में होयल शांतिपूर्ण चुनाव। 1-2 मतदान पर वोट के कैल गेल है बहिष्कार। गया शहर विधानसभा में सबला कम, तब बाराचट्टी और बेलागंज में सबला बेसी मतदान होयल। महाबोधि मंदिर में सुरक्षा के लेके मॉक ड्रिल कैल गेल। दिल्ली बम धमाका में मारल गेल आदमी लेल बोध गया में शोक मनावल गेल। गया के तापमान हर दिन नीचे गिर रहा है। आओ अब कुछ खेल के समाचार। 65 बच्छर बाद रणजी में जम्मू कश्मीर दिल्ली के दिल पटकनिया। दिसंबर में अबू धाबी में होयत आईपीएल के नीलामी। ईडन गार्डन में भारतीय क्रिकेटर बहौलन पसेना। दक्षिण अफ्रीका के साथ होवे वाला है टेस्ट मैच। 10 बच्छर के अतिका रेसिंग सर्किट में भारत के नाम कैलन रोशन। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।